नहमदु व नसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वॉइस ऑफ जम्मू कश्मीर, मैं हूँ मिर्ज़ा शफ़ीक, आपके साथ सच के साथ, और आज फिर एक और सच के साथ। पहले तो बात है कि कोई भी शख्स जब इस दुनिया से चला जाए तो उसके बारे में हमेशा अच्छे ख़यालात का इज़हार करना चाहिए और अच्छी बातें याद रखनी चाहिए। आज पाकिस्तानी सहाफ़ी और एंकर पर्सन जो कीनिया में एक पुलिस के साथ आप उनकी जो उन्हें एक दूसरे लफ्ज़ों में कानून की एक वायलेशन हुई कि पुलिस ने उनको रोका, वो ना रुके, पुलिस ने फायर किए और वो उनकी डेथ हो गई। अफ़सोस है। और मुझे ये भी उम्मीद है कि ये जो कीनिया की कोर्ट्स हैं या कीनिया की जो पुलिस है, उसने जो बयान दिया है, उसकी वो इन्वेस्टिगेशन भी हुई होगी। लाज़मी बात है, इस तरह तो नहीं है कि वैसे ही वो किसी को ऐसे करें, लेकिन जो हुआ हो गया। आज जो रात को मैं ढाई 3 बजे थे, मैं इस तरह पाकिस्तानी जो वक़्त था और यहाँ का मैं हमारा जो था या स्विस के अंदर उस वक़्त रात के 12 बजे थे। तो ये खबर शुरू हुई कि अरशद शरीफ जो हैं उनको मतलब कत्ल कर दिया गया। और साबर शाकर साहब का मैंने एक देखा व्लॉग, उसमें उन्होंने कहा जी कि वो शहीद और ये फ़ौत हो गए। उसके बाद फिर दूसरे काफ़ी देखे, फिर खैर सुबह हुई तो मैंने जब वो पाकिस्तान की जब यूट्यूब देखा तो वहाँ पे शेख रशीद साहब ने कहा कि अरशद शरीफ को उन्होंने ही कत्ल करवाया जिन्होंने यहाँ पे अदालतों को खरीदा, और ये और वो जिन्होंने जज्जों को लिया, वो जिन्होंने अपनी फाइलें गम कराई, मतलब वो नवाज लीग को अपनी हदफ़ तनकीद बना रहे थे। उसके बाद अदारों को बना रहे थे। उसके बाद वहाँ मैंने इमरान रियाज़ खान साहब का और जो दूसरे उनके अहबाब थे वहाँ पे समी इब्राहिम सब, उन सब का ये सुना तो सब शक व शुबहात उधर ही जा रहे थे सारे के, अदारों की तरफ उँगलियाँ उठ रही थी, अदारे की तरफ। जैसे भी आप समझते हैं कौन-सा अदारा था। मैं बज़ाते खुद और मेरे जो हमारे जो प्रोग्राम होते हैं, हम अदारों के जो सियासी किरदार है उसको हमेशा हदफ़ तनकीद बनाते रहे हैं। और उसकी हमने कीमतें भी अदा की हैं। मेरे जो मोहतरम मेरे जो प्रोग्राम के असल मेरे जो रूए रवां हैं वो आजकल नहीं है इधर। 9 तारीख के बाद फिर इंशाल्लाह हम करेंगे। वो भी हमेशा जो असल तनकीद है वही करते हैं। हमने कभी किसी को मुर्दे अल्ज़ाम नहीं ठहराया। हम मुजरम को मुजरम कहते हैं। जुर्म जो करता है उसको मुजरम कहते हैं। अल्ज़ाम जिस पे लगता है उसको मुल्ज़म कह सकते हैं, मुजरम नहीं बनाते। और ना ही हमारी कोशिश होती है कि हम किसी को बनाएँ। अरशद शरीफ साहब के प्रोग्राम में बड़े पहले शौक से देखता, बड़े अरसे से पहले भी देखता रहा। जब 2012-13 में ये जो उससे पहले बल्कि ये आर्मी की वर्दी पहन के हेलीकॉप्टर्स पे बैठ के जो अफ़गानिस्तान का बॉर्डर का अगला हिस्सा है वहाँ पे जाते रहे। वहाँ पे इन्हें बड़े-बड़े प्रोग्राम किए। इनको अदारों ने नहायत ऊपर की चोटियों पे जाके वहाँ से फिर इनको बॉर्डर दिखाते थे, मोर्चे दिखाते थे। और मैं अब मुझे याद तो नहीं उस प्रोग्राम का नाम के, लेकिन ये कोई क्या कहते थे उसको, अगले मोर्चों तक ये जाते थे। और इनकी बड़ी बातें होती थी, बड़ी दफ़ाई अदारों के बड़े मुतक़द थे। और मेरा ख़्याल है कि उसी स्कूल में पढ़े हैं जहाँ पे जहाँ से पाकिस्तान जैसे मुल्क में सहाफ़त या एंकर पर्सन इतनी बड़ी बुलंदी पे चला जाता है। वो स्पेशल स्कूल होते हैं और वहीं पे बहुत से लोग पढ़े हुए हैं। आज वो ख़ैर वो दूसरे किसी किताबों नसाब में चले जाएँ तो अलहदा बात है, लेकिन पढ़े वहाँ से। तो हमने तो जब भी अदारों पे तनकीद की, उनके सियासी किरदार पे की, किसी फ़र्द पे की, हमने कभी किसी अदारे या किसी ऐसी किसी को डायरेक्ट ऐसे नहीं कहा। और हमारी पॉलिसी भी यही है कि हम जो गलत काम करें उसको गलत कहें और जो सही हो उसको सही कहें। आज जो उसके बाद जो खबरें चली मुख्तलिफ चैनल्स पे आती रही, चलती रही, सारा दिन बात चली। आखिरकार जो कीनिया की जो पुलिस की जो ऑफिशियल रिपोर्ट थी, उसमें भी जो रिपोर्ट आई वो यही है, क्योंकि वहाँ पे पाकिस्तान में तो चैनल मुख्तलिफ, हर बंदा अपनी रिपोर्ट पेश किया। एक ने तो कह दिया कि जी वो अपने फ्लैट की ला यानी उनके कमरे से बॉडी मिली, किसी ने कुछ कहा। लेकिन असल बात नहीं, असल जो बात अब आई है वो ये है
کہ کینیا کی پولیس جو تھی، یہ جو ارشد شریف صاحب تھے، یہ دبئی یا انگلینڈ سے وہاں پہ مائگریٹ ہوئے تھے. ایک چینل تو یہ کہہ رہا ہے کہ یہ وہاں پہ اپنے کچھ بزنس وغیرہ جو بھی ہے، کیونکہ وہاں کا بھی یہ رپورٹ یہی ہے کہ یہ وہاں پہ جو کوئی ان کی جو کیا کہتے ہیں اسٹیٹ اپائنٹمنٹ یا جو ان کا جو بزنس ہے، کوئی اللہ جانے کیا ہے، فارم ہاؤس وغیرہ جو بھی تھا، کیونکہ وہاں پہ ARY کے جو ان کے جو بڑے مالک ہیں نا، اقبال صاحب، کیا ان کا بھی ایک بہت بڑا فارم ہاؤس ہے وہاں پہ. اور یہ کیونکہ کینیا وغیرہ اور ساؤتھ افریقہ اور یہ جو کیمیرون اور یہ جو اس طرح کے علاقے تھے، ملک تھے، یہاں پہ آج سے کچھ عرصہ پہلے بہت سستی زمینیں جنگل میں ملتی، اور بڑے بڑے یہ جو امیر قسم کے لوگ ہیں جو ایسے ہیں، ان نے وہاں پہ جا کے فارم ہاؤس وغیرہ بنا لیے. تو یہ وہاں سے آ رہے تھے یا جا رہے تھے، یا جس طرح وہاں سے نزدیک تھے، یہ مغابی سے جو جگہ ہے وہاں سے آ رہے تھے. تو پولیس کہتی ہے کہ ہمارا ایک گاڑی اسی کلر کی، ابھی ہمارے جو چینلز ہیں نا پاکستان، وہ آدھی آدھی خبر سناتے ہیں. ایک نے کہہ دیا، آج وہ بیٹھے ہوئے تھے جی، کہ وہ ان کی پہلی خبر یہ تھی کہ وہ بچہ ہوا دوسرا سے گاڑی چھینی کی. وہ یہی خبر یہی تھی کہ ایک گاڑی چھینی ہوئی، اس میں ایک بچہ کڈنیپ کیا ہے. تو جب کڈنیپ کیا ہے تو اس کے بعد وہ لازمی بات ہے، پاکستان میں بھی ایسے ہوتا ہے، پوری دنیا میں ایسے ہوتا ہے کہ جب اس طرح کا معاملہ ہوتا ہے تو پھر پولیس الرٹ ہوتی ہے. جب پولیس الرٹ ہوتی ہے تو پولیس کے پاس وہی کاروائی ہوتی ہے کہ وہ جو ان کے ہوتے ہیں، جو روڈز ہوتی ہیں، ان کو بلاک کیا جاتا ہے. ان کو جس روٹ پہ ان کی موومنٹ ہوتی ہے ان کریمنلز کی، ان کو اس کو بلاک کیا جاتا ہے، اس کو پھر آگے سے روکا جاتا ہے. اور لازمی بات ہے وہاں پہ پولیس کے جو سنائپر شوٹرز ہوتے ہیں وہ بھی ہوتے ہیں. پولیس کی یورپ کے اندر تو وہ ایک چین بچھائی جاتی ہے جس سے گاڑی کے ٹائر پھٹ جاتے ہیں. آپ کو یاد ہوگا کہ کچھ عرصہ پہلے برمنگھم میں پاکستان کے پتہ نہیں 2 3 یا 4 لوگ پاکستانی مورگ تھے. وہ کیا تھا کہ وہ کچھ رات کو گاڑی میں ڈرنک سے یا کچھ تھے، پیچھے پولیس کی گاڑی آ رہی تھی، اس کو دیکھ کے وہ ڈر گئے، وہ اوور سپیڈ ہوئے، پھر گاڑی کا ایکسیڈنٹ ہو گیا. وہاں پہ ایسے بھی ہوا تھا. اس طرح مختلف یہاں پہ میرا خیال ہے آج سے کافی عرصہ پہلے سوئٹزرلینڈ کے اندر ایک شہر تھا، وہاں سے ایک لڑکے نے گاڑی چرائی اور وہ فرانس کی طرف جانے لگا. تو راستے میں جب پولیس، گاڑی مہنگی تھی، فراری وغیرہ جو ایسی تھی، تو جب اس نے راستے میں پولیس نے ان کو روکا ایک ٹنل کے پاس، پھر بھی نہ رکے، پھر وہ چین، پھر بھی نہ رکے، پھر پیچھے سے اس نے اس کو گولی ماری، بندہ مر گیا. بڑا رفڑ بنا تھا، لیکن ایسے ہو جاتا ہے. تو جب پھر انہوں نے گاڑی روکنے کا اشارہ کیا، جب یہ ارشد شریف صاحب ان کا ڈرائیور آئے، تو صحیح بات ہے کہ ہم لوگ وہاں سے جہاں سے ہم آئے ہیں وہاں پہ تو قانون پہ اتنی عملداری ہم سمجھتے ہیں، جس کا بڑی گاڑی ہوتی ہے وہ تو بہت بڑا امیر اور بڑا اپنے آپ کو بادشاہ سمجھتا ہے. تو شاید جو ان کے ساتھ ان کا ڈرائیور تھا، جو رشتہ دار تھا، خرم نام کا بندہ تھا، وہ نے گاڑی، مطلب پولیس کی رپورٹ میں وہ گاڑی روکی نہیں. جب پولیس نے روکی نہیں، دوبارہ انہوں نے وارننگ دی، پھر بھی نہیں رکا، تو تیسری پھر آگے جا کے انہوں نے فائرنگ کی. اب فائرنگ میں آپ یہ آتے ہیں کہ 9 گولیاں، کوئی 8 گولیاں، جتنی بھی آپ تو پتہ لگے گا کیا ہوا ہے. ان کے سر میں جو گولی لگی اس سے وہ وفات پا گئے. اب اگلا کام شروع یہ ہوتا ہے کہ پاکستان کے اندر شک، ہم نے ہر کام میں شک ڈالا ہوا ہے، اور شک والا کام ہم بیچتے اچھا ہے، چورن بڑا اچھا بک جاتا ہے ہمارا. ہم سمجھتے ہیں، میں بحثیت ایک انسان سمجھتا ہوں کہ انسانی حقوق کے کارکن کیسے سمجھتا ہوں کہ اس قتل کی انویسٹیگیشن ہونی چاہیے. چاچا جو بندہ مر گیا اس کا ایکسیڈنٹ کیا، جو کینیا کی پولیس کی رپورٹ ہے اس پہ دیکھنا چاہیے. اور اس کے بعد اگر کچھ ایسی بات نظر آتی ہے تو پھر تو آپ کسی کی بھی انٹرنیشنل کورٹ آف انٹرنیشنل فورمز پہ جانا چاہیے. صحافیوں کو ایک مکمل اس طرح ہونا چاہیے. میں نہیں سمجھتا کہ پاکستان کی گورنمنٹ جو ہے وہ جا کے تو کینیا میں جا کے انویسٹیگیشن نہیں کر سکتی. وہ وہیں پہ کریں گے، وہی لوگ کریں گے. لیکن منسٹری فارن افیئر کے تھرو، منسٹری انٹیریئر کے تھرو، ان کے ایمبیسی کے تھرو یہ ایک ڈیمانڈ ہونی چاہیے. اور لازمی بات ہے اس کا مکمل اس کی انویسٹیگیشن ہونی چاہیے کہ کیا یہ ایک ایکسیڈنٹ تھا، کیا ان لوگوں نے وائلیشن کی. بظاہر تو یہی نظر آ رہا ہے کہ وائلیشن ہوئی ہے. اور کسی بھی ملک میں جب کوئی اس کے قانون کی وائلیشن ہوتی ہے تو پھر ایسے واقعات ہو جاتے ہیں. پاکستان میں تو اکثر ہوتے ہیں کہ ناکے پہ رکا نہیں، موٹر سائیکل گولی مار دی گئی، کار والے کو مار. اب اگر ہم یہ سمجھیں کہ کینیا بھی، وہاں پہ بھی جرائم پیشہ افراد بہت ہیں. نیروبی میں بذات خود 12 سال پہلے میرا خیال ہے یہاں پہ گیا،
साउथ अफ्रीका भी गया मैंने, पोर्ट एलिजाबेथ देखी, जोहान्सबर्ग, उसके बाद केप टाउन। तो वहाँ पे भी हमने देखा कि बहुत से मामला थे, और वहाँ पे भी पुलिस जो है बड़ी अलर्ट होती है, लॉ एंड ऑर्डर का मसला बड़ा उन्हें अपने संभाल में रखा होता है। मेरे एक अमेरिकी दोस्त थी, साउथ अफ्रीका एम्बेसी में, वो अच्छी पोजीशन पे थी, तो उन्होंने मुझे कहा, उस वक़्त उनके एक बेटा था, उसकी शादी थी, तो फिर मुझे भी कहा जी कि आप आएँ, हमारे मेहमान बनें। तो मैंने फिर वो एक राउंड लगाया। तो बात करने का मकसद ये है कि वहाँ पे जो इतना भी नहीं गया गुज़रा कि वैसे किसी को मारे, लेकिन जो क्रिमिनल्स हैं वहाँ पे हैं। तो ये तो नज़र आ रहा है, इस बादी नज़र में यही है कि पुलिस ने गाड़ी को रोका, गाड़ी रुकी नहीं, उनकी जो अगली रुकावट वो भी तोड़ी, और फिर आगे से फायर हुआ और बंदा मर गया। अब ये तो हो नहीं सकता कि अगर किसी पाकिस्तानी अदारे ने बंदा मरवाना हो, तो वो वहाँ की पुलिस को तो नहीं ना हायर कर सकता। ये तो पक्की बात है कि इन मुल्कों में पुलिस इतनी भी गई गुज़री नहीं कि वो सिगरेट की डब्बी पे बिक जाए या 5-10 रुपए में बिक जाए, हैं? और दूसरी बात ये है कि मैं नहीं स ये और हो स ये एक एक्सीडेंटली हो सकता है। हाँ, अगर कोई और तरीका उनकी डेथ का होता ना, तो शायद हम भी मान जाते कि शायद ये हो गया, वो हो गया। देखें, पाकिस्तानी मीडिया जब हामिद मीर साहब पे गोलियाँ चली थीं, लगी थीं, तो उसको भी लोगों ने कहा जी कि सियासी ना बनाएँ। अबसार आलम पे चली थी, और बहुत से लोगों पे थी, लेकिन किसी ने ऐसे नहीं कहा। मतीउल्लाह जान जब किडनैप हुए, अगवा हुए, किसी ने कहा। हमारे यूनुस खान हैं फ्रांस से, इनको शाहरियार अफरीदी ने कितनी धमकी दी। तो यही मीडिया, ये लोग तो कभी नहीं बोलते। लेकिन अब हम तो इनके लिए बात करते हैं कि अगर ये जिस तरह कीनिया की पुलिस कह रही है वो गलत है, वो गलत कह रहे हैं, तो फिर तो तहकीक लंबी होनी चाहिए। नहीं तो जिस तरह वो कह रहे हैं, अगर उसकी वो एविडेंस वही है, क्योंकि वहाँ पे लाज़मी बात है, कोई फ़िल्म बनी होगी, कोई कुछ हुआ होगा, इनके जो साथ बंदा था उसके बयान होंगे, उसकी बात होगी कि क्या हुआ, कैसे हुआ। तो इसलिए मैं नहीं समझता कि पाकिस्तान की अवाम को मज़ीद शक-ओ-शुबा में डाल के, मज़ीद उनको आप किसी नए मामले में उलझाएँ, उन्हें सही हक़ाइक़ बताएँ। कल उनकी बॉडी भी आ जाएगी, तो मेरा ख़्याल है सारे मामलात जो हैं, और मुझे उनकी फ़ैमिली के साथ इंतहाई दुःख का इज़हार है, ताज़ियत करते हैं हम लोग कि एक बाप, एक बेटा, एक ख़ावंद, एक भाई चला गया, उस फ़ैमिली को साथ। नहायत एक कठिन वक़्त है, हम उनके साथ हैं। लेकिन खुदारा ऐसा करें कि जो मुजरम है उसको मुजरम कहें, जिसने जुर्म किया उसको कहें, ऐसे ही एक दूसरे पे इल्ज़ाम ना लगाएँ। ये मुल्क पहले ही आपका बहुत मुश्किल हालात में गुज़र रहा है। अब दुआ करें अल्लाह ने आपको फैटफ से निकाला, और आजकल तो हालत ये हो चुकी है कि यूरोप के अंदर भी जो आपके भाई हैं, कम्युनिटीज़ हैं, वो इस किस्म के मुज़ाहरे कर रहे हैं कि लेके रहेंगे आज़ादी, दो आज़ादी, ये आज़ादी, वो आज़ादी। इससे पहले हम लोग कश्मीरी जो थे, अगर हम ये कहते थे कि कश्मीर एक रियासत बने, कश्मीर ये हो, कश्मीर खुद मुख्तार बने, कश्मीर की आज़ादी चाहिए, तो आप लोग हमें कहते थे कि ये कैसी आज़ादी, किससे आज़ादी, क्यों आज़ादी? और अब आप लोग खुद जो कह रहे हैं, क्या आप किस तरह की सोच पे जा रहे हैं? मैं इसी चीज़ पे इक्तफ़ा करता हूँ। अल्लाह हाफ़िज़। अल्लाह मेरा और आपका हामी और नासर रहे।